चाहिए थाना, अउ थाना जाहूँ, थाना में रिपोर्ट लिखाहूँ, कोन कोन साहब आथे। ओ थानादार साहेब! अरे बाप रे, इतना बड़ा धक्का और इतनी बड़ी ऑफिसर। अरे बाप रे, मोर मारे कटोरी के। लगता है बेटा, ये कहीं का कोटवार है। हाँ, ए दादा, मैं अरे वो कोटवार, कोटवारी करते हुए मजाक करते। अरे कौन आदमी आ रहा है और कौन आदमी जा रहा है, ये भी तुम्हें मालूम है? क्या करोगे साहब? अरे। रफ्तार से जा रहा था। इतने रफ्तार से जा रहे हो, कोई आदमी की एक्सीडेंट कर देते। वही सही जो है, जो मालूम थोड़ा से पड़ा है। ये बताओ। हाँ। कहाँ की कोटवारी है? ये अछोली के। अच्छा, यही अछोली बस्ती का कोटवार है। Yes, yes. ये बताओ। हाँ। अछोली बस्ती में कहीं सट्टा हो रही क्या? नहीं। जुआ हो रही क्या? नहीं। अच्छा। हाँ। यहाँ सट्टा भी नहीं हो रहा है। नहीं। और जुआ भी नहीं हो रहा है। बिल्कुल नहीं होता साहब। अरे, हमने पहली बार अछोली बस्ती देखा यार, हाँ। जहाँ पे एक सट्टा भी नहीं और एक जुआ भी नहीं। बिल्कुल नहीं। और सब ठीक है ना? बिल्कुल सब ठीक है। हाँ। यहाँ सट्टा, जुआ, शराब पीना सख्त मना है। हाँ। हाँ? मोट जब समझथे ना, अच्छा। अछोली के कोटवार कहत लागे साहब। हाँ। हाँ, जगह जगह एहे लगा दे हँव पहरादार। अच्छा। अगर कोई शराब पी के हुल्लड़ करेगा, हाँ। कोई सट्टा खेलेगा, हाँ। कोई जुआ खेलेगा, हाँ। ये काम गलत नहीं हो सकता। पर ये सांझ कुन मैं कथों, हाँ। गली एकदम सुन्ना लागथे साहब। अच्छा। त सांझ कुन कथों मैं, हाँ। हाँ। अउ नहीं ते हल्का हल्का पी ले करो, ऐसे। अरे, इसी शराब से हमारी माताएं बहनें त्रस्त है और हल्का हल्का पी ले। जानते हो, हाँ। जिस घर में शराब का सेवन हो रहा है, हाँ। उस घर का बर्बादी है। हाँ, जी, जी। ये बताओ, हाँ। पहले कुर्सी पहले लगाओ। हाँ, ठीक है सर। ये ले आप, बैठो। अच्छा। हाँ। ये बताओ। बैठिए सर। काहे का रिपोर्ट लिखाने जा रहे हो बेटा? वही आजकल तो जानत हव साहब, ये मैं अब बताहूँ ते वही तो है। आजकल लड़की लड़का प्रेम संबंधी बात तो है सर। हाँ। क्या? ओ दाऊ के लड़का, ए भाई दीपक। अच्छा, मतलब ग्राम अछोली के दाऊ के ओकर भाई दीपक। अच्छा, दाऊ के भाई दीपक। हाँ। और आगे बोलो, आगे बोलो, और क्या हुआ? इहिचे के एक गरीब किसान के बहिनी दीपक, ज्योति। अच्छा। हाँ। मतलब एक किसान की बहनी जिसका नाम ज्योति। ज्योति। अच्छा, दोनों के बीच में क्या हो रहा है? दोनों कॉलेज में पढ़ने जा रहा था। अच्छा, अच्छा। हाँ, उसी बीच में दोनों के प्यार हो गया साहब। मतलब कॉलेज जा रहे, उसी बीच में दोनों को प्रेम हुआ। प्रेम हो गए। और आगे बोलो, आगे बोलो। प्रेम होइस साहब। हाँ। तहने वही बच्चा के माँ बनने वाली है लड़की है। अच्छा, जब कॉलेज में पढ़ने गई और प्रेम हुई तो लड़की गर्भवती हो गई। हो गई सर। अच्छा, अब समझ आया। तब वो लड़का ओला इनकार कर दिस साहब। अच्छा। वो लड़की है, क्या करोगे, सहारा लेना पड़ा, मेरे पास आया है। मतलब तुम गांव कोटवारी इसलिए थाने आए हो? हाँ, यस सर। अच्छा, एक काम करो। हाँ। और जो लड़की केस वाली है ना, हाँ। उसको पहले हमारे पास बुलाओ। ये दे, मरे, ए अछोली में हाँ हांका पारथों, यहू पारा पारे, उहू पारा पारथों, यहू डहन पारथों, काकरो के केस बड़े बड़े नहीं हे, केस वाले ल बलाव कथे। बस हमरे घर कोतवाली के यहाँ बड़ बड़ केस हे दादा। ए कोतवाली, कोतवाली, अरे कहाँ मर गेस वो? ए तुम्हर डहन बइठल हे का दाई हो? ए कोतवाल! चल, साहब आय बलात हे। आई, साहब काबर बुलात हे वो? आज तो जल्दी चल, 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 चल। देरी मत कर। आई? हाँ। मोला साहब बुलात हे? चल भाई, वही साहब जानी। काबर बुलात हे, तेला बता। अरे तो वो बलात हे, पूछही तोला साफ साफ बता दे। आई, हाँ। चल, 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 चल। कोतवाल, चल। ए, साहब। नमस्कार साहब। ये अरे। अच्छा। हाँ। नमस्कार, नमस्कार। ये अरे देखो। यही है केस वाली। अच्छा, जी, जी, जी। क्यों? तुम्हारा नाम? ये बताओ, उस लड़के के साथ एक साथ तुम कॉलेज पढ़ते हो ना? साहब, तैं कइसे गोठियाथस साहब, काकर संग कथस साहब? नहीं, नहीं, उस लड़के के साथ, दीपक के साथ एक साथ कॉलेज पढ़ने जाते ना? साहब। और तुम ही हो जो एक बच्चे की माँ बनने वाली लड़की, तुम ही हो क्या? आई, साहब, तुमन कइसे गोठियाथव साहब? मैं तो कोतवाल डहर के एकेच झन होय हंव, अउ तुमन कइसे अरकरहा गोठियाथव साहब? अच्छा। साहब, मैं कोई ले नहीं जानव साहब। तब तुम कौन हो? आई, मैं तो कोतवाल के बाई हंव। अरे! बेवकूफ कहीं के। हम जो केस रिपोर्ट लिखाने उस लड़की को बुलाए, अपनी कोतवाल। आपे मन तो कहे हो, केस वाली बलाव कहिके। तब ये मैं के हमरे घर के बाई के केस लंबा हे, कोई बुल बलाव। अरे, केस बाल वाली लंबा नहीं, जो प्रकरण है वो लड़की बुलाओ। तो वइसे नहीं कहते होता। समझना कुछ नहीं अपने कोतवालिन को धर के। ओहो, मैं केस वाली के तो लंबा केस के कील बलाव। ए, ए ज्योति। चल बेटी। साहब आहे, चल बलात हे। हेलो। ये अरे साहब। नमस्ते साहब। अच्छा, नमस्कार, नमस्कार। हाँ साहब। क्यों? हाँ। तुम्हारी नाम है ज्योति? हाँ साहब, मोरे नाम ज्योति हे साहब। अच्छा, ये बताओ ज्योति। हाँ। आप दीपक के बारे में क्या जानते हैं? साहब। जी। साफ साफ बता। मैं और दीपक हाँ। दोनों एक साथ कॉलेज में पढ़े बर जात रहेन साहब। ठीक, एक साथ कॉलेज पढ़ने जाते थे। हाँ साहब। और उसके बाद क्या हुआ बेटा? एक साथ कॉलेज पढ़े बर जात रहेन ना साहब। जी, जी, जी। तो बीच रास्ता में मोला हाँ। छेड़छाड़ करिस। जी, जी। अपन प्रेम जाल में मोला फंसा लिस साहब। अच्छा, ठीक है। लिखो, लिखो। अरे तुम चुप रहो, हम जो लिख रहे हैं। हाँ, कहा था लिखो कहीं। एक ही ऑफिसर के सामने कैसा पेश आना वो भी मालूम। यस, यस, यस है। अच्छा बताओ बेटा आगे। जब मैं ओकर प्रेम जाल में फंस गेंव ना साहब, जी, जी। मैं बोले हूँ, जी। दीपक, हाँ। तोर बच्चा के माँ बनने वाली हूँ, अइसे कहिके मैं दीपक ले सब बात ला बताएंव ना साहब। अच्छा, अच्छा। लिखो, लिखो। तो दीपक मोला बीच रास्ता में मार पीट के भगा दिस साहब। अच्छा। हाँ। अब आया समझ में। मतलब तुम एक बच्चे की माँ बनने भी वाली हो? हाँ साहब। लगता है यार लड़की वैसा है। हाँ। अरे ओ कोटवार, आप इस गांव के दीपक को जानते हो? हाँ? दीपक को जानते हो क्या? जानता हूँ सर। जाना और ऐसे घसीटते लाना, फिर हम देखेंगे बेटा। ठीक है। जी, जी। ठीक। चल गा, उकर घर जाए लागही। यहाँ का मोर हटावा गवन के मारे हालत में। ओ दाऊ जी, ए दाऊ जी, दाऊ जी, घर में हवत नहीं हो जी? भाई, कोन ह चिल्लात हवे दाऊ दाऊ कहिके? रहा तो निकल के देखन धर हवे। ए दाऊ जी। आई, यहाँ कोतवाल बाबू। हाँ। आई, आओ, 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 बैठो, आ भीतरी डहर आओ, आओ। आ, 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 भीतरी डहर नहीं। अभी बइठे समय नइ हे भौजी। आई का बात हे बाबू, का बात हे? अब्बड़ दिन में आए तेकर सेती कहाथों, बइठो, तुंहर बर चाय बनाहूँ कथों यार। अइसन चाहा नइ पियों अभी, अभी ओकर ठंड में ना मोर गर्मी करथे, अउ गर्मी दिन में ठंड करथे। ले देखा त ठंडा में चाय बने लागथे, हाँ। ते गर्मी करथे कथे। का बात हे बाबू? दाऊ जी कहाँ गे हे? हाय, तुमन दाऊ के बात ला कथो ना? हाँ। अरे, हमर घर दाऊ हवा दिल्ली गे हे, दिल्ली। त वो काबर दिल्लगी करे जाथे सो? आई दिल्लगी नी कहा, दिल्लगी करे वाली के बात, दिल्ली गे हे, दिल्ली। वहाँ प्रधानमंत्री करा। हाँ, नरेंद्र मोदी सने मिले बर गे हवे। ओहो, मैं दिल्लगी कहत रहेंव। कहाँ के पैसा का तार के ओसन नो हे यार। हाँ। वहाँ दिल्ली गे मिले बर वो। ओ, छोटे दाऊ हवे का? बाबू ल कथो? हाँ। हाँ, अपन रूम में हवे, पढ़त हवे। पढ़त हे? हाँ। एक काम कर, ओला कोतवाल आहे कहिके बताबे जा। हाँ। आई तो नानू हे? हाँ, कहा नहीं? हाँ, हाँ, हाँ। आई ये दीपक बाबू नहीं सुनो का बाबू, ये दीपक। हाँ भाभी। बता रे, बता रे। सुनत हस बाबू? हाँ। आई ओ देख कोतवाल बाबू आए हवे। कोतवाल आए? तोला याद करिस हे बाबू। अइसे? हाँ। कहाँ हे कोतवाल कका? हाय, ओकर हवे, ओ दे खड़े हवे। अरे, ओ कोतवाल कका। हाँ। सब बने बने? खुशी रह। ए, दीपक। हाँ? तेहा नौकरी के कन्हो कर फारम भरे रहे का? हव, भरे त रहेंव। भरे रहे ना? हव, भरे रहे। तो नौकरी के आर्डर आ गे हे, साहब हमर घर बइठे हे, हाथों हाथ अमरहूँ कहिके। अइसे? हाँ। मोर आर्डर आ गे? तोर आर्डर आ गे कहिके वो बला के लानबे किहिस, हाथों हाथ तोला दूहूँ कहिके। ए, बढ़िया बात हे कोतवाल कका, जल्दी चलो। चला, चला। नमस्ते। अरे साहब। अच्छा, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। क्यों, तुम्हारा नाम दीपक है क्या? जी। अच्छा, दीपक है ना? जी। ये बताओ दीपक, जी सर। ये जो सामने खड़ी लड़की, उसको पहचानते हो, ज्योति को? ये लड़की, ये तो पहली बार देखत हूँ सर। सामने आ बेटा, सामने आ। आ, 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 ओ हाँ, पहली बार देखे हों। आ। ये लड़की को आप पहले बार देखा है? जी सर, पहली बार देखा। अच्छा, आप नहीं पहचानते? नहीं पहचानता सर। ये बताओ ज्योति। हाँ साहब। ये जो लड़का खड़ा है, हाँ। वही लड़का है ना बेटा? हाँ साहब, ये वही लड़का है साहब। क्यों रे, एक कानून को अपने दायरे और हाथ में मत लो। कानून का हाथ बहुत बड़ा लंबा होता है। ये जी। दौलत अपनी जगह पे और कानून अपनी जगह पे। हम तुम्हें एक बार और इजाजत कर देते हैं, बता दो, ये जो लिखाया है रिपोर्ट, आप ज्योति से तुम प्रेम किए हो नहीं? ये ज्योति नाम तो पहली बार सुनत हों सर, ये लड़की ल जानबे नहीं करों, मैं पहली बार देखा। अच्छा, मतलब ज्योति पहले बार देख रहे हैं और पहले बार सुन रहे हैं। जी सर। ये बताओ ज्योति। हाँ साहब। जो आपके गर्भ में जो पल रहा है बच्चा, हाँ साहब। इसी का बच्चा है? हाँ साहब, मोर गर्भ में पलत हे ना साहब, वो एकरे बच्चा हरे साहब। अच्छा। हाँ साहब। क्यों, तुम भी जानते हो कोटवार? नहीं है, थोड़ा थोड़ा मालूम है। या। है। अच्छा, ये बताओ दीपक। जी सर। हम एक बार और जब पूछते हैं, आप सच को सच बताना और झूठ को झूठ बताना। हाँ। ये जो ज्योति के गर्भ में पल रहे हैं, वो बच्चे आपके ही कि नहीं? जब लड़की को जानता नहीं तो बच्चा कहाँ से मेरा होगा सर? आप नहीं जानते ना? जी, नहीं जानता। अरे ओ कोटवार, इसको लगाओ हथकड़ी, जब जाएगा थाना और चक्की चलाएगा ना, जब सेंटर पड़ेगा तब मजा आएगा, तब बेटा को याद आएगा। ये बात। चलो, चलो। चल बेटा। यहाँ नहीं बताएगा बेटा। चल, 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 चल बेटा, चल, चल। नहीं साहब, रोक दे साहब, रोक दे साहब। काबर? कोतवाल बाबा, एला जेल मत जान दे बाबा। ए साहब के आदेश हे माताराम। हाँ। ए ज्योति, आप ऐसे लड़की को का रिश्वत मत लो। आपके जीवन में धोखा दे रही, कभी भी धोखा दे देगा। हाँ। साहब। जी। आज मैं अपन कर्म में जैसे भुगतना रहिसे भुगत गेंव साहब। हाँ। आज मोर खातिर दीपक ला जेल मत भेजो साहब। अच्छा। हाँ साहब, एला छोड़ देव साहब। मतलब तुम जो कह रहे हैं ज्योति, हम समझ गए। हाँ साहब। मतलब तुम्हारी जिंदगी बर्बाद हुई तो हुई, लेकिन इस लड़के की जिंदगी बर्बाद नहीं करना चाहती। हाँ साहब। अरे कोटवार। ओए। छोड़ दे। ये ले। दीपक, हाँ सर। अभी लड़की आपके सामने में जो बात रखी है, आपको समझ आ रहा है? हाँ सर, समझ आत हे मोला। वाह भगवान, मैं जे लड़की ला, हाँ, अपन दौलत के घमंड में, हाँ, अपन प्यार जाल में फंसा के ओला गर्भवती करके बीच मझधार में छोड़ देंव, ये तो मोर गलती माफी के लायक नहीं है। लेकिन ज्योति, मोला माफ कर दे ज्योति, मोला माफ कर दे। अच्छा, अब ज्योति को स्वीकार करोगे नहीं? स्वीकार करूंगा सर। जिंदगी भर निभाओगे नहीं? निभाऊंगा सर। जिंदगी भर अपने साथ रखोगे नहीं? रखूंगा सर। लेकिन ये बताओ बेटा ज्योति। हाँ साहब। इस दुनिया में तुम्हारा कोई है नहीं? साहब, मोर सुख दुख के साथी, हाँ, मोर एक झन भैया हे साहब। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ओकर का नाम हे? ओकर उदय राम नाम हे साहब। अच्छा। पर देखो दीपक, हम इस लड़की के भाई को बुला रहे हैं और इसी बीच में हम जयमाला शादी चार महफिल की करेंगे, आपको स्वीकार है ना? जी सर, स्वीकार रहेगा। अरे ओ कोटवार। यस। इस लड़की के भाई को बुलाना रे। अच्छा ठीक है। यहाँ तो मोर परेड होही, परेड ऊपर परेड, परेड ऊपर परेड। ए उदय राम। कोई नहीं। अच्छा ज्योति, यही तुम्हारा भाई है? हाँ साहब। अच्छा, तुम ज्योति के भाई हो? अच्छा, लेकिन देखो जी। हाँ। हम इसलिए बुलाए हैं। हाँ, क्या बात है सर? इस लड़की को हम अपने कानून के दायरे पे लेके थाना जा रहे थे। अच्छा। लेकिन ये लड़की ने इस लड़के की रिश्वत लिया है। साहब। जी। इस बात को मैंने भी ज्योति को बार बार समझाया था। जी, जी। लेकिन क्या करोगे साहब? जी, जी। हर माँ बाप और हर भाई का सोच रहता है, जी, जी। कि मेरा बहन अच्छा घर जाए, जी। अच्छा खाए, अच्छा कमाए। सब माँ बहन और महतारी बाप का सब सोच रहता है साहब। जी, जी, जी। ऐसा मेरा सोच था, लेकिन ज्योति ने मेरे सामने गलत काम किया साहब। जी, जी। इसलिए मैंने उसको मार पीट कर निकाल दिया साहब। जी, जी। लेकिन क्या करूं साहब? जी। निकाल तो दिया, लेकिन मेरे आगे पाछे और कोई नहीं था साहब। जी, जी। इसी बात पे मैं मन मन में जी, जी। तड़प रहा था साहब। कोई बात नहीं उदयराम। हाँ। लेकिन हम तुम्हें विश्वास दिलाते हैं। हाँ। ये दीपक ज्योति की जिंदगी भर साथ देगी, लेकिन एक भाई के रिश्ते समझ के इस, हाँ, माँ के मंदिर में जाके इसके दोनों की शादी करवा दो यार। ये बात है तो मेरे को मंजूर है साहब। जी, जी। अरे ओ कोटवार। हाँ सर। अरे मंदिर में कुछ पूजा के सामान की व्यवस्था। अरे है ना। लो साहब। चलो, ओ मंदिर कर, चलो मंदिर कर, हाँ। ओ और दीपक, ये चार समाज के बीच में आप माफी मांगे कि आज से जिंदगी भर ऐसा जीवन में कभी भूल काम नहीं होगा, और जीवन भर जिंदगी साथ रहने का वचन दो भाई। भैया हो और दीदी हो, आप मन सब झन से निवेदन हे, जो गलती मैं करे हूँ अपन दौलत के घमंड में आके, ये ज्योति जइसे गरीब घर के लड़की ला अपन प्रेम जाल में फंसा के ओकर सान अनैतिक रहे हूँ और ओला छोड़ दे हूँ बीच समाज में। आप मन से रिक्वेस्ट हे अउ हाथ जोड़ के विनती हे कि आप मन ये गलती कभी दोबारा मत करू। काबर मोर गलती स्वीकार करे काबिल तो नहीं हे, माफ करे काबिल नहीं हे, पर लेकिन माफी मांगत हूँ। ज्योति, हाँ साहब। अरे तुम भी एक इस घर की नाज हो, तुम भी एक लक्ष्मी हो बेटा। हाँ साहब। लेकिन तुम जिस घर में जाओगी, घर को सजा के रखोगी। हाँ साहब। घर को संवार के रखोगी। हाँ। और घर की एक तरक्की की शान बन के रहोगी। हाँ साहब। लेकिन इतना ख्याल करना बेटा। हाँ। सुमत में सबके बनथे, बिमत में सबके सिराथे बेटा। बिल्कुल सही बात है। लेकिन आज से अपने घर को अपने समझना और अपनी जिम्मेदारी समझ के अपने कंधे पर लेके उस परिवार को चलाना सीखना बेटा। हाँ साहब। सुमति में सबके बनथे, सुमति में सबके बनथे, अउ बिमत मा सिराथे गा। अरे जाथे का बिगाड़ कुमन के, अरे जाथे का बिगाड़ कुमन के, अरे बनत ला जुझाथे गा, जाथे का बिगाड़ कुमन के, बनत ला जुझाथे गा, जाथे का बिगाड़ कुमन के। सुमत में सबके बनथे, सुमत में सबके बनथे, बिमत मा सिराथे गा, जाथे का बिगाड़ कुमन के, बनत ला जुझाथे गा, जाथे का बिगाड़ कुमन के, बनत ला जुझाथे गा, जाथे का बिगाड़ कुमन के। बोलिए भारत माता की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।